Psalm chapter 1, verses 1 to 6. जो मनीस कोट्याच्या बुद्धीप्रमाणे चलाना, पातक्यांची वाट धरिना आणि अधर्म्या संगता बसाना, पगार सरेस्पराच्या धर्मशास्त्रांत संतोषता आणि दीस रात तांचे धर्मशास्त्र नियाळता, तो बागी. तो वाळत्या उदका देगेर लायलेल्या एका रुखा बरी, जो आपल्या कळार फळ दिता आणि तांची पानां केदींच बावना. जे सगळे तो करता ते सुफळ जाता. पूण कोटे मनीस तशे न्हय. ते वाऱ्याक उबोवन वेता त्या पोला बरी. देखून जरतेच्या वेळार कोट्यांक आसचो ना तारो आणि नितीवंताच्या सभेन पातक्यांक आसचो ना जागो. कित्याक नितीवंताची वाट सरेस्पोर राखता, पूण कोट्यांची वाट नासाक पावयता.